सारे दर्शकां ने प्रियंका कोहाड़ की राम राम। और आज पहुंच रहे भाई दनौदा में, यानी बड़ा दनौदा है जो जींद जिले का गांव है। और भाई इस गांव में हमने चार पीढ़ियां की कट्ठी वीडियो बनाई थी और करीब 40-45 लाख लोगां ने वा देखी। बिनैन खाप का बड़ा गांव है यो दनौदा। तो भाई वो जीवनपुर आले का आपने गाना सुण्या होगा कि कितना बदल्या देश मेरा जिब तै होश संभाल्या है, पहले आली हवा रही ना पहले आला पाणी। तो भाई चार पीढ़ी एक साथ आपने दिखावांगे आज। दादा है करीब 90 साल का हो गया, तो दादा का जो पड़पोता है वो भी 15-16 साल का हो रहा है। हो गया। तो भाई सब तै बात करांगे और न्यू पूछेंगे कि एक दादा का टाइम था, उस टाइम पे कितना फ़र्क था और आज का जो टाइम है उसमें कितना फ़र्क आ गया। क्योंकि भाई बहुत चार पीढ़ियां का गैप, लंबा गैप हो गया है, तो चार पीढ़ी मिलती भी नहीं एक साथ में। तो आज हमने चार पीढ़ी आड़े एक साथ देखी दनौदा में, पहले भी हम मिले थे दादा हर तै। तो आज सोची कि लंबी वीडियो बना देवें, लोगां ने पसंद करी तो विचार जानेंगे भी किसे विचार है, दादा के किसे विचार है, इबकी पीढ़ी के किसे विचार है। राम राम दा। राम राम। दादा, के नाम है? लालचंद। लालचंद नैन। उम्र कितनी की होगी दा? उम्र होगी जो घाट 90 की। 90 की होगी? अच्छा। राम राम ताऊ। के नाम है ताऊ? अमरलाल। आप दादा के बेटे हो? हाँ। उम्र कितनी की होगी आपकी? एक कम 70 है। एक कम 70 है। हाँ। देखो भैया, बड़ी एंडी बात है कि बड़े बूढ़े जब बतावेंगे ना, न्यू ना बतावें पूरी 70 है, दो कम 70 है, चार कम 70, या चीज पहले टाइम पाओगी। इब आगा आगा आप देखियो क्यूकर पाओ। राम राम जी। राम राम जी। आपका क्या नाम है? कुलदीप है जी। तो आप दादा के पोते हो? हाँ जी, पोता। दादा के कितने पोते हैं? पोते तीन हैं जी। तीन पोते हैं। तीन हैं। और आगे फिर पोत्यां के भी बालक हो रहे हैं? पोत्यां, हाँ, बालक हो रहे हैं जी, तीन लड़कियां हो रही हैं जी। तीनों लड़कियां के बालक हो रहे हैं। तीन लड़के हैं। तो राम राम जी। राम राम जी। तो आप भी दादा के पोते हो? हाँ, मैं दादा का पोता हूँ। मतलब आप दोनों भाई भाई हो? हाँ, हम तीन भाई हाँ। अच्छा। हाँ। ताऊ उकड़े जाओ हो, बैठो आप। इकट्ठा बहने में। अच्छा। रुके मारा। भाई देख लो, ताऊ इब्बी भी काम कर रहा है, धार काढ़ के आया है, इतनी इब्बी भी गुंजाइश है, आज आले में इतनी गुंजाइश कोन्या है। राम राम भाई। राम राम। क्या नाम है? क्रिश। क्रिश, कितने साल की उम्र होगी? मैं 16 साल का जी। तो वो आपका परदादा? हाँ। फिर दादा? हाँ। फिर बाबू? हाँ। और फिर पोता आ गया। आप? मेरा नाम शुभम। शुभम। तो शुभम, आपकी कितनी उम्र होगी? मेरी 16। 16 साल। तो आप भी दादा के पड़पोते हो? हाँ। अच्छा, इब कै पड़पोते हो रहे दादा के? तीन। तीन है। तीन पोते और तीन पड़पोते हैं। तीनों के एक एक है? हाँ। अच्छा। ताऊ राम राम है। राम राम बेबे। तो ताऊ आप भी होक्का पीण आ जाओ ताऊ धोरै। हाँ, म्हारा तो काका है। काका लग गया है? हाँ, काका। अच्छा, नाम के ताऊ आपका? नफे सिंह है। नफे सिंह है। हाँ। तो देख लो, चार पीढ़ी इकट्ठी हो रही ताऊ। हाँ, हो रही बेबे, हो रही। हो रही है? हो रही। अच्छा, न्यू बताओ, थारे में तो काटड़ा, इब्बी थारे में तम भी बांधे होगे काटड़ा कुटड़ा? बांधे हो? हाँ। अच्छा। तो भाई, यो ताऊ बांध आया काटड़ा, पहले दादा तै बात कर ले हमें, फिर ताऊ और तै बात करांगे, क्योंकि जनरेशन में कितना फर्क आ गया है। ताऊ हल भी बाया दा? हाँ। बाया आले? बाया। बाया है। कितने साल बाया दा? बाया होगा 10-12 साल। अच्छा। लेकिन सेठ हो गए। अच्छा। क्यों दा पहले ट्रैक्टर टुक्टर ये चीज होया कोनी करती? ना। बळदां गेल्या। बळदां गेल्या। अरे आप फोन रखो हो? ना। अरे यो मेरा ताऊ? ये भी कोन रखदा। यो भी कोन रखता। और वे दो पीढ़ी रखे हैं। हाँ। दो पीढ़ी फोन रखे है। दो रखे। ए दा जी, फोन ना होया करता जब क्यूकर बेरा पाट्या करते कि कड़े जा रहा है? बस न्यू है, काम चला करते और ऊँ आ जाया करता आपे घरां। और घरां तो आपे आओ, इब भी आपे आओ। इब भी आपे आओ है, दादा तो इब भी ना पूछता फोन करके। ए दा, जुकर ईब सारी चीज हो रही है, एसियां में तो सोवे हैं, एसियां में रोवे हैं, फोन छोटे छोटे बालकां धोरै हैं, तो पहले भी न्यू था? ना, न्यू कोनी। कितना फर्क था दा पहले अर इब में? घणा, दिन रात का। तो दा एक बात बताओ, आपने तो पहले टाइम भी देख लिया और ईब वाला टाइम भी देखण लाग रहे हो, तो पहले टाइम बढ़िया था कि ईब वाला टाइम बढ़िया है? बेबे, कमी वाला हिसाब लड़ावां जे ईब वाला बढ़िया है। और ईब बज रहा जड़ावा घणा। जड़ेवा। इतना जड़ावा कोन था। अच्छा। ईब तो मन देख के राजी कोनी। और जिसे चाह कर दे, जी मनसां के साथ था, जिन्हें सगारा ने बुला के बसा कर दे। ईब तो खुद सागी ने लवाए दे। बकट नहीं हो गया। इब कमी कहेंगे नहीं, इब खाया को जांदा। हाँ। पहले तो दनु का पीसा भी ना पाया करता, देखण नै। ना, ना, 1 रुपया भी कोई, मगर उसकी इज्जत थी। हाँ। आज लाख की इज्जत भी कोई नहीं। दा, आपका एक का लड़का है? आपका एक का छोरा है? ना, दो हैं। दो हैं। दो हैं? दो। छोरी भी है? छोरी तीन। तीन छोरी, पांच बालक हैं। अच्छा, तो भाई, इब ताऊ पै पूछांगे, अगली पीढ़ी आगी। आप बैठ जाओ जी। ताऊ, इब दादा नै हल बाया, आपने भी हल बाया है? बाया है। बाया है? बाया है। तो मतलब दादा के टाइम में और आपके टाइम में कितना फर्क आ गया? फर्क घणा आ गया। आपने के देख्या? हमने देख्या धंधा धंधा करके। अच्छा। और ईब आगी लोगां में तरक्की। तरक्की। ये तरक्की के साथ खा रहे हैं, मौज उड़ा रहे हैं। फिर आपके तीन छोरे हैं? हाँ, तीन छोरे। और छोरी? छोरी सारी कोनी। छोरी कोनी, तीन छोरे छोरे हैं। छोरे छोरे। अच्छा, तो आपने भी हल बाया है? बाया है, बाया। और काम भी कर लो हो ताऊ? हाँ, कर लिया काम में तो मैंने कर धार काढ दो हो, हाँ। डांगरां का भी कर दो हो। हाँ। उम्र कितनी बताई आपने? 71। 71। मतलब 70 साल की उम्र हो रही है लगभग, लेकिन आज भी ताऊ है जो काम करते हैं, क्योंकि पहले खाया पिया था। पहले के खाया पिया करते था उस टाइम पे? घी दूध खाया करते। घी दूध खाया करते। हाँ। और दाप के टाइम पे? ये वो था घी दूध। घी दूध था। और जो चने, चने, गेहूं, गेहूं? ये बहुत थे। और गेहूं? गेहूं भी थी। गेहूं भी थी। सरसम थी, सब किमे बोया करते जी तो। पैदावार कितनी को होया करती दा? पैदा थोड़ी होया करती। थोड़ी होया। एक किल्ले में कितने के लिकड़े आया करते? नाक में बात था। अच्छा। किल्ले में किमे नहीं, 15 मण मसां होया करते। 15 मण? न्यू कंडे पर टीमणी पड़ गई। अच्छा। और तो उस टाइम पे सोना के रेट था? सोना का रेट तो बेबे, मैं मुर्की कराई थी, तो अच्छा। तोला गेंदे कान पाट गए। हाँ। 100 में बने। 100 रुपया में बन गई थी 1 तोले की। हाँ जी। ले भाई, 100 रुपये तोला होया करता। और ताऊ, आपने अपनी याद में कितने ते देख्या सोना? ये भी देख्या था, 200 का भाव था। 200 का भाव था। और आपने के रेट देख्या जी अपनी याद में? ब्याह में करवाया था जी, 30-31 था। 30-31 था। अरे इब इन बालकां के टाइम पे तो लाख तो ऊपर जा लिया। तो लाख तो ऊपर चला गया। हाँ, लाख तो ऊपर चला गया। तो भाई, इतना टाइम बदल गया कि 100 रुपये दादा ने देख्या है और इब आपने बेरा है कि इन बच्चे के टाइम ते ही 1 लाख तो ऊपर सोना चला गया। मतलब आम आदमी की पहुंच तै बाहर चली गई वो चीज। आपने भी जी, मतलब, ताऊ ने भी हल बाया, दादा ने भी हल बाया। तो दोनों चीज भाई, मेरा अब्बू ने ट्रैक्टर भी बाया है, हल भी बाया है। मतलब वे हल पे तो ट्रैक्टर पै आगे। हाँ, ये दोनों में लिया है। यो टाइम बदल्या। हाँ। और आपने ट्रैक्टर चलाया? ट्रैक्टर, ट्रैक्टर चलाया, हल नहीं चलाया हमने। हल नहीं चलाया। ट्रैक्टर भी, मतलब, पहला शुरू में तो सिंपल से ट्रैक्टर आया करते, तो ट्रैक्टर में भी घणी टेक्नोलॉजी आई। हाँ, टेक्नोलॉजी आएगी। पहला तो प्रेशर की कटाई आएगी, पहला तो सादे ट्रैक्टर आया करते। ज्यादा बढ़िया करता, ये तो आंगली के इशारे ते ट्रैक्टर को गाड़ी तरियां चला ट्रैक्टर। और एक और है, मतलब, पहले ट्रैक्टर भी किसे किसे का पाया करते। हाँ, बहुत कम होया करते। ट्रैक्टर थे कोनी। है ही नहीं गांव में। थे कोना। गांव में छिदे छिदे ट्रैक्टर थे गांव में। ये तो घर गला ट्रैक्टर हो गया है। ट्रैक्टर तो आए जो देखण जाया करते, जहाँ कुकर बावै है। अच्छा दा। कौन लिया था दनोदा में, याद है? दनोदा में कौन लिया था सबसे पहले दा? किसे के लिया, कुणसा परिवार लिया थे, देख के आए थे? याद है दा के मैं? बनिए, बुनिए ले आए थे। बस ते बनिए लिया था। यो तो कै हजार का हो था जब? हाँ? कै हजार का आया था तो? जी, आ गया था 5-1 हजार का। 5-1 हजार का? देखण जाया ये तो 5 लाख में भी ना आता। हाँ। तो फिर देखण जाया करते तो? जाया करते। और पहले तो न्यू था जो गांव में गाड़ी गुड्डी आ जाया करती, बालक उसने भी देखण जाया करते, गांव में गाड़ी आ रही है। गाड़ी कड़े भी धोला ट्रैक्टर ले दे, मैं दुई अच्छे ट्रैक्टर हो गए थे, वो भी 1,10,000 का आ गया था। अच्छा। और 10 साल बाय के ना, और इतने का बेच इतने का बेच दिया था। 10 साल बा कर इतने का बेच दिया, मतलब कमा कमा के गया है, पीछा में न्यू का न्यू चला गया। हाँ, बदन लग गए फिर बा। बदे रही बा फिर। मतलब देखो, ईब है जो ईब वाली जनरेशन है, इन्हें तो मतलब किसी चीज की न्यू कोनी रह रही, देखण की भी या चीज नहीं है इनके खातिर। ना, ये ऐसा कोनी है, देखण लग गए। बाबा, देखण का चाह नहीं रहा कुछ भी। पहला आप भी थे अपने टाइम में बाजा है, जिंदा सब दिन बाजा का पास एंड करते। इब ये डीजे, एज ए डीजे के भी एक बस देख देख होनी है, इब कोई किसी चीज का चाह नहीं, कोई खेलण का, रेस मारण का, ऐसा कोई चाह नहीं रहा बालकां में। पहले तो मतलब घर में भी कोई चीज आया करती तो उस चीज का चाह होया करता। हाँ, चाह होया करता। इब नहीं है, किसी चीज का चाह नहीं है। ये छोटे ने पूछांगे, किसी चीज का चाह है? ना, इतना कोनी जी। इतना कोना? ना। तन्नै भाई? हैं? अक भई या चीज घर में होणी चाहिए। ये सारी चीज इन्हें पहले सुविधा मिलण लाग रही है, इन्हें क्यां नै किसी चीज का चाह है, है ना? यस। तो देखो, मतलब, बच्चे हमारे में जो फोन रखा छोटे? ना, घर में। छोटा है? हाँ। थोड़ा मिल जाएगा 1-2 साल में। हाँ। करा है, पर यूज करा है? हाँ। यूज करा है। तो ये दादा तो सुनी, मतलब, दादा फोन ना रखा करते? सुनी है। सुनी है? हाँ। क्यूकर काम चलाया करते? हाँ। आपने सीखा दादा तै कुछ? हाँ। के सीखा, बताओ, बात बताओ दादा पुराणी। बतावे है। बैठो दादा धोरै। बता भई, के बात बताई दादा ने? पहले या नहर बड़ी होया, इस साइड होया करती। अच्छा। इब या इस साइड है। अच्छा। पहले कच्ची भी होती होगी? हाँ, कच्ची थी। ये पक्की होगी होगी। ये नहर आपके टाइम पे पक्की हुई है? या हाँ, मेरे थोड़ी थोड़ी सोधी है मन्नै, ये नहर पक्की हुई है। मतलब याद है थोड़ी? हाँ, थोड़ी थोड़ी याद है। अच्छा। तो जैसे दादा ने बताया कि सोना 100 रुपये रेट था और इब 1 लाख तै ऊपर कूद गया है। हाँ, 1 लाख तै ऊपर हो गया। और वो भी मतलब यो इतना 1 लाख तै ऊपर कुछ दिनां में होया है। हाँ, ये भी 2025 में, 24-25 में हो गया इतना, इतना, हाँ, 30,000 भी बढ़ गया। झुंड मास भी। और उस टाइम पे जो तोला होया करता, 12 का मासे का होया करता, इब तो 10 मासे का हुआ है। 10 मासे का वो घटा भी गया। हाँ, 2 ग्राम को घट भी गया ये। हाँ। दादा कुछ कहो है, के कहो दा? झुंड मास भी महा 100-150 की आया करती। म्हैस भी 100-150 की आया करती। आज उड़ी देखण जाया करते, किसी की ल्याया है। किसी की ल्याया है, चाह होया करता दूसरे की चीज देखण का। हाँ। नहीं, मैं ही थाप्या करते 150 की। अच्छा। आज 4-4, 5-5 हजार लाख की आवे। लाख की आवे है, लाख तै नीचे रहे कोनी रे दा। हाँ, रहे कोनी। टूम तो वाए हो रही है। अच्छा, दा न्यू बताओ, दादा तै बात करती आना मजा। दादा पुरानी बात बताओ। ए दा, जुकर म्हैस कहो हो आप उस टाइम पे, और जब मेरी दादी ने ब्याह के ल्याए थे, जब क्यां में ब्याह के ल्याए थे? बैल में। बैल आठ होया करते। बैलां के पाछे गाड़ी जुड़या करती। हाँ। उसमें ब्याह के ल्याए थे। हाँ। और कितने माणस गए थे? माणस तो होंगे 100 का दे दो। 100 के लोए है। और रोटी क्या होया करती? रोटी पाँच। पाँच रोटी होया करती, मतलब 2-3 दिन नट्या करते। हाँ। पैदल जाया करते? ना, पैदल तो कोई नहीं, घोड़ी भेज्या करते। अच्छा। बाद गाड़ी। जब मेरी दादी ने ब्याह के ल्याए थे, उस टाइम पर रेल चाल पड़ी थी? हाँ, चाल रही खींची सीधी। कौन से गांव की मेरी दादी? खैरी। कौन सा? खैरी। खैरी। पाबड़ा धोरै है? अच्छा। पाबड़ा गांव है। पाबड़ा गांव, कुंडुआ का गांव है। पांच गांव से पाबड़ा के। अच्छा। कुंडू का। उस टाइम पे जब दा न्यू बताओ, जब बरातिया खातर के बनाया करते खाण में? जलेबी, लाडू। अच्छा। भाई, ये दो चीज ठीक होनी कोई। जलेबी, लाडू। हाँ। और रोटी सब्जी में? रोटी तो सब्जी तो दिया करते। रोटी सब्जी। रोटी गेहूं की होया करती उस टाइम पे? गेहूं की। गेहूं की। बटेऊ जा रहे थे भी गेहूं की तो देवेंगे। हाँ। और ताऊ, आप क्यां में ब्याह के ल्याए मेरी ताई ने? ये तो एक गाड़ी चल रही थी। गाड़ी चल रही थी? कौन सी गाड़ी थी? जीप थी? कौन सी गाड़ी थी? बस भी थी। अच्छा। ये छोटी जीप भी थी। अच्छा, तो आप मेरी ताई ने जीप में ब्याह के ल्याए थे? और? कौन से गांव गए थे ब्याह ने? खटखड़। खटखड़, खटखड़ तो जड़ में पड़ा है। ये तो बस। और उस टाइम पे फिर ये जो तीन रोटी होया करती तो बंद होगी थी कि चालू थी? जी, जी, चालू थी। जी ना, जी तीन थी। तीन। मेरे ताऊ के टाइम पे भी तीन थी? तीन, तीन। मेरी बख्त में पाँच थी। पाँच रोटी थी? हाँ, और अच्छा। इनकी बख्त में तीन पे तीन रोटी होगी थी, मतलब घटती घटती तीन पै आगी। हाँ। तो भाई, अरे ताऊ ब्याह के ल्याया जीप में, दादा ल्याया ब्याह के बळद रथ में। यो है भई। अर ताऊ एक और चीज बताओ, जब आप ब्याहण गए थे तो उड़ै बरातिया खातर के बना रखा था? बरातिया खातर तो ये लाग गए थे जी, नहीं अटपट से करना। रसगुल्ले, रसगुल्ले बनाने लगे थे? लाग गए थे बनने। अच्छा। तो वही देखते जाइयो आप, मतलब कितना टाइम बदल गया है कि दादा के टाइम पे के होया करता, फिर ताऊ के टाइम पे के, आगे फिर पूछांगे। राम राम जी। और राम तो पहले कर ली, पहले बात हो ली। आपने बताओ कौन से गांव तै ब्याह के ल्याए हो जी आप मैडम ने? बदावड़ का। बदावड़। तो आप क्यां में ब्याह के ल्याए फिर? ये सफारी गाड़ी चल रही थी जी। अच्छा। हाँ, कै एक साल हो गया आपके ब्याह ने? ये 2008 में ब्याह था, 17-18 साल हो गए। 17-18 साल हो गए। तो उस टाइम पे भी मतलब खाने पीने में फिर बदल गए होंगे वो हाँ, चीज़? खाना पीना बदल गया था, स्टॉल आ गई थी, अच्छा। चाउमीन और ये आएगी भी तो। मतलब ये फास्ट फूड आ गए। फास्ट फूड आ गया, ठीक तो। अच्छा, मतलब दादा के टाइम पे तीन रोटी थी, फिर आपका ब्याह हुआ जब? एक ही रोटी आएगी तो भी। एक रोटी आएगी। रोटी आएगी, एक रोटी में से अपने सवेरे चाय पानी भी कर ले, रोटी भी कर ले। चलते खड़ा और बजा दे। के कहो ताऊ? और के, एक भी किमें मिलती है अगर दिन की टाइम तो। इब एक बात बताओ, मतलब पहले बराती पांच पांच रोटी दादा के टाइम पे होया करती, तो बराती सूधे होया करते कि अगले बढ़िया होया करते? इब तो बराती भी ना टिकते। दोनों बढ़िया होया करते। हैं, हाँ, दोनों बढ़िया होया करते। इब तन्ने सोचा है रोटी खवाई भी, बराती चलते बनो अपने घरां। और के? अब पाछे तो फेरे फेरे होकर खास खास आदमी आ जाएंगे। इब भाई छोटे इनके टाइम पे देखेंगे कि इनके टाइम पे के होएगा, क्योंकि इब तो भाई ब्याह का पूछो ना, इतना पैसा लगा हुआ है, अक जिसकी हद कोन्या है। हाँ, पैसे की बर्बादी है इब तो। बड़ा पैसा लगा हुआ है। हाँ, हाँ। खाण में न्यू ना बेरा के कितनी आइटम होगा खाण के। खाण के तो बेहद आइटम है, लेकिन आदमी खाओगा उसमें फिर थोड़ी बार में बुखारा होगा पेट में या कुछ होगा। हाँ, मसालेदार सब्जी आएगी, क्या आएगी। छोटे, के बनवाना ब्याह में? बाबा ने। भाई देखो, एक चीज मैं आपने बताऊंगी, ईब सिर्फ बराती जब जाओगे ना तो एक बारी रोटी खाओगे और वह एक बारी खाई और भी सेधेगी। लेकिन दादा के टाइम पे पांच रोटी होया करती, पांच टाइम खा के भी ना सेध्या करती, क्योंकि वो देसी घी की बनी हुई होया करती सारी चीज। देसी खाना लगे, हाँ, तो देसी। पांच टाइम की भी ना सेध्या करती। देसी खाना था। और ये तो एक टाइम की खा के भी पेट पकड़ लेगा। उसमें भी उफारा हुआ है। उफारा हुआ है। उफारा हुआ है। वो चा चा में खा तो आवे हैं। उफारा एक बात हो है। आधा। और खावे भी घणी है, का पेट पांदी नहीं। हाँ, ये नहीं, पक्की बात है, ठीक बात कोई नहीं, घणी खावे। घणी खावे। और उफारा के मुंह लेकर गए। सही बात। इब दा काम भी तो कोना करते पहले की तरिया। ना, काम करा। इब तो फोला फोला खावे हैं। और के? थारे टाइम पे तो काम करया करते। काम जोर का। वो दादा ने तो और भी घणा काम करया है, फिर इस ताऊ ने भी खूब करया है। दादा 6 महीने में कस्सी घसा दिया करता। 6 महीने में कस्सी घसा दिया करता। दादा तो पूछो। दा 6 महीने में कस्सी घसा दिया करते, आप न्यू कहे हैं। हाँ, काम बहुत करे। काम बहुत करे। जितना अच्छा काम था भी, और तो किमें था ही नहीं। हाँ। और आप कै महीने में घसाया करते ताऊ? हाँ, मैं भी किसान है, फिर करते, साल में घसाए देंदे। तो इबे भी करो आप खेती बाड़ी? खेती करा हाँ, फिर कस्सी तो 5 साल भी कोनी घसदी। ये तो ताली पाने ही काम हो गए। ये नहीं घसदी कस्सी तो। ये तो मतलब खेती करो तो हो, लेकिन सारा मशीनरी का काम हो गया। मशीनरी का काम है ये। खुद का तो करना होता है कोन्या। बस सारा हाथ का काम बहुत घट रह गया। और वो भी अगर हाथ का कुछ करना तो मजदूर आप करवा ले हैं। करे, जीरी लानी मजदूरां ने लानी है, सारा काम मजदूरां पे ही है। ये बालक कद गए, छोटे, खेत में कद गया था? महीना ही पहले। महीना ही पहले, महीना महीना हो जा खेत में जाए। और कुछ नहीं जी, आइंदा बस। बस। ये पहले है ना, वो डोड बालक 16 साल का हो गया, 17 का? 16 का। 16 का। बहुत काम करया करते, 16-16 साल के बालक करया करते। हाँ, भैंस भी ले जा करते। हाँ। इब तो न्यू न्यू कहते होंगे, तुम बस पढ़ लो, करना कुछ नहीं। पढ़ लिया बस जी, लिख, है ना? पढ़ लिख के लाग जियो। पढ़ लिख के लाग जियो। खेती में कुछ नहीं धरया। खेती में कुछ नहीं धरया। हाँ। और कद गया खेत में? महीना भी नहीं हो। महीना हो गया। ये हांड का आ गया। न्यू बेरा है अपने किल्ले कड़ै है? हाँ। चलो, न्यू तो बेरा है अपने किल्ले कड़ै है ना। आण वाली जनरेशन ने न्यू भी ना बेरा पड़ता, तो बड़े गांव में रहे हैं ज्यां तै इस चीज का बेरा है। खेत में थोड़े हम फल फूल के पेड़े हैं, उससे आप दे जाए जाओ खाण के मारे। खाण चले जा हैं। हाँ, हाँ। जिस तरह अंगूर है, आड़ू है, जामन है, ये इनकी कुछ न कुछ खाने के अंदर मिले जाओ खेत में। इससे मारे फिर गेड़ा मारे। हाँ, इसके मारे जाए जावा है। इब एक आधा जो गंडे गुंडे चूसण के अंदर मिल जाते हैं खेत। काम खातर चाहिए। चला के देखी है? देखी है जी, के देखी। अच्छा, चला चला के देखी है? हाँ। अच्छा, देखी है? देखी है। यही थोड़ा थोड़ा इन्हें बेरा है और आगे इनके बालक होंगे ना, नहीं वो भी ना बेरा पावे। ये फल खाण चले जा, वे आगे फल खाण भी ना चाहते हैं, न्यू भी ना बेरा वो हमारे किल्ले हैं कड़ै। हाँ, ठीक है, हाँ। कोनी बेरा पटा है। ये कोनी इतना काम करके राजी। मतलब जो काम देखो, दादा ने बचपन में घणा काम करया है, वो काम इनने तो करया ही कोनी। ना, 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 इनती तो कुछ काम करया ही कोनी। ना, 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 बिल्कुल भी नहीं करया। दादा रो काम तो मार आता भी कोनी। और सुविधा नहीं होया करती। सुविधा तो बिल्कुल भी नहीं थी। वो लाइट की नहीं, पंखियां की नहीं, वो दिमाग वाला काम चले करता। तो इनके तो जो इन्वर्टर भी है इस टाइम पे, तो सोलर भी है। सोलर, सोलर पंखे, एसी भी। हाँ। हाँ। और जी, मतलब देखो, आपका तो याद होगा, उस टाइम पे इन्वर्टर ना होते होंगे। इन्वर्टर तो कड़ै था, लाइट भी थोड़ी आ रही थी गाम में। और म्हारा घेर में है नी, एक पंखा लाया करते मेरी सोधी में। और सारे उसके आगे पाँच सात खाट उसके आगे ना सोया करते। वो आखिरी खाट आला के तो आवाज आया ही नहीं करती उस टाइम। न्यू लड़ाई होया करती, मैं आगे खाट घाल लूँ, पाछे घाल। आखिरी खाट वो दादा की है। हाँ, दादा ही आखिरी खाट होया करती, हवा नहीं जाया करती उड़ती। और तो आप न्यू बताओ, बिजली आपके टाइम पर कद आई है? म्हारा टाइम में आई थी थोड़ी थोड़ी, एरिया बद्दी बद्दी सारे। ये बंसीलाल का टाइम में आई। हाँ जी, आई। मतलब वो आपने वो टाइम भी देखा जब बिजली कोनी थी? देखा, वो भी देखा। देखा है? हाथां तै? और अच्छे सानी काटे थे। काका म्हैसां की? वहाँ तो पहले दिन ये पर रखे थे, 20-20 में रखे थे। रात गेला सारी सानी काट दिया। यो ताऊ जी तो इतना मजबूत है कि आज भी धार काढ़ा है। और आपके टाइम पे बिजली होया करती? ना, बिजली कोनी थी। अच्छा। और फिर बिजली जब आई तो लोग डरया करते कि बिजली हम ना लवावें। हाँ, न्यू थी। डरया भी करते बात। हाँ। कदे पकड़ ले। हाँ, डर भी सच्चा है। शुरू में जो गैस आई थी ना, तो गैस भी बहुत कम, लोग बोले पाट जाएगा सिलेंडर। हाँ, वो वही भी। और शुरू में बिजली आई, न्यू कह बिजली भी ना लवाई थी किसी ने, वो उल्टे चले गए थे लाण आले, बोले ना हम ना लवावें, खतरनाक है। तो फिर जब उस टाइम पे तो फिर दीवे चसाते होंगे। हाँ, दीवे तो बोले लाया करते थे। सरसम का तेल का कि मट्टी के तेल ना के? सरसम का। सरसम के तेल के दीवे लाया करते। सरसम होया करती खेतां में सबके। हाँ। सरसम का तेल बरत्या करते। हाँ। फिर जाके आगे मटिया तेल पड़्या। 7-7 का पीपा आ करदा। अच्छा। और लाग गए बरतन। हाँ। सरसम का थोड़ा लाग गए बरतन। फिर ये चल रही है ये तो। तो भाई बात तो इतनी सारी है, चाहे कितने कर लो, लेकिन फिर मिलते रहोगे दादा रहता है। बाकी देख लो भाई, चार जनरेशन में कितना फ़र्क आ गया है, क्योंकि दादा 90 साल का हो गया और दादा का जो पड़पोता है वो 16 साल का हो गया। ये 16-16 साल के बैठे हैं, छोटे छोटे। ये जा हैं खेतां में गेड़ा मारण, फल खाण। ये भी यो टाइम है। और दादा का टाइम ऐसा था कि दादा छोटे छोटे हाली लाग जाया करते, पाली लाग जाया करते, हल बाया करते, छोटे छोटे जान लाग जाया करते, क्योंकि उस टाइम पे पढ़ाई भी ना होया करती। दादा तै लागे लोग एक बात और पूछ ले, 10 स्कूल में गए हो? ना। होया करते उस टाइम पे स्कूल? स्कूल बस कोई एक आधा गांव में। अच्छा। घणा कोनी था। तो उस टाइम पे फिर पढ़ाया ना करते, जाया ही कोनी करते? जाया भी किमें नहीं करते, पढ़ाया दे भी कोनी। अच्छा। यूं बड़े कोनी था। अच्छा। कै साल के लाग गए थे आप खेत का काम करने? 10-12 का लाग गया मैं तो करना। 10-12 का लाग गए थे। और हल कै साल के बाहण लाग गए? हल तो फिर जियां लाग गया और के 15 का हो गया होगा। अच्छा, ब्याह तो पहले लाग गए थे। हाँ। और ब्याह होया कै साल के का? ब्याह का तो बेबे कि मेरे तो याद नहीं। याद कोनी। 60 आली साल का ब्याह था मेरी जान में। अच्छा। 7 और 7, 14 साल का हो गया। पहले छोटे छोटे कर दिया करते ना। और एक और चीज भी आप चाल पड़ी, एक चीज आप देखो कि दादा के पांच बालक थे, आगे ताऊ के फिर तीन बालक है, इब इनका एक एक बालक है। हाँ, हाँ। एक एक छोरा है। एक एक छोरा है बस। फिर इब और लाग के ऑपरेशन कराण भी। पहले ऑपरेशन ना करा करते। पहला कड़े था, पहला कोनी था। पहले तो कई बालक पैदा करया करते, हाँ। इब वाली न्यू कहा शरीर खराब हो जाएगा। शरीर भी हो जाएगा, फिर आगे कोनी दिखता किमें। हाँ। जमीन तो कोनी रही। जमीन बटगी। हाँ। ब्याह ना होंगे, रिश्ता ना होते जट्टां के। ये बिंदी ये एक एक पे करा लिया ऑपरेशन प्राशन। हाँ। छोरे भी हैं आपका? छोरे छोरे हैं? छोरे छोरे हैं। पहले मैं ऐडे कोनी करया करते। आपके तीन पड़पोते हैं, पड़पोती कोनी? ना। पड़पोती है ना, ना, पोती है दो। दो पोती हैं। हाँ, इसके चाचा का। अच्छा, इसका मतलब दादा का है। अच्छा, ये लड़का है दादा का। दादा का लड़का है छोटा। अच्छा, दादा का एक लड़का यो है, एक यो बैठा है, एक वो बैठा है। और ये अच्छा। पकड़े हैं। राम राम ताऊ। क्या होगी? हाँ, के नाम है ताऊ? छुटा जे बंदे अड़े खड़े खड़े हो। हम तो दादा पै न्यू पूछे थे, मका पहले टाइम किसा होया करता, इब वे बालक हैं, चौथी पीढ़ी आएगी, तो ये बालक किसा टाइम है? पहलड़ा में अर इब आला में तो बहुत फर्क है। बड़ा फर्क आ गया। बहुत, पहले तो बहुत बढ़िया भाईचारा होया करता। हाँ। इकट्ठे बैठा करते, बूढ़े हुक्का पिया करते। ये तो कोई बात कर रही है पहले। गामां में तो चलो फिर भी मिल जाए बैठे। हाँ, हाँ, गाम का अर उसका शहर का फर्क है। गाम में तो भी भाईचारा बढ़िया है। तो भाई देख लो, पहले के अर इब के टाइम में दादा ने बताई कि भई टाइम अगर देखा जा तो सुख सुविधा के मामले में तो टाइम इब आला बढ़िया है, लेकिन अगर भाईचारा, प्यार प्रेम देख्या जा तो वो पहले ज्यादा बढ़िया था, क्योंकि पहले पीसे की जरूरत कोनी थी, आदमियां की जरूरत होया करती। भाईचारा कड़ै रहा है। आदमी ने देख के आदमी राजी होया करता, लेकिन ईब तो बस पीसा ही पीसा रह गया है। लोभ लोभ रह गया। एक और ताऊ आ गया, राम राम ताऊ। नाम बता दो ताऊ आप भी। सत्ता। सत्ता। तो सत्ता ताऊ भी आ गया है। तो भाई, इब भी गामां में आप देखोगे तो बहुत सारे गामां में है जो भाईचारा बाकी रह रहा है। दनौदा तो अच्छा गाम है, बिनैण खाप का बड़ा गांव है। तो भाई, आप के कहोगे कि चार पीढ़ी में कितना गैप आ गया है, कितना बदल्या देश मेरा? जब तै होश संभाला है, तो दादा ने तो जब तै होश संभाला है तो बहुत टाइम बदलता देख्या है। तो या पीढ़ी देख ली और वा पीढ़ी भी थी जिस टाइम पे दीवा चसाया करते सरसम के तेल का। और ईब तो भाई घाटा है कोनी, तो 24 घंटे लाइट भी रहवै है, केबल लागी, ये तो लाइट है ना बाजती। तो भाई, इस टाइम ने देख के आपका के कहना? एक ताऊ और आ गया, राम राम। राम राम जी। आपका क्या नाम है? राजा। राजा, ये पोता है कि बेटा है? पोता। पोता। तो भाई, आड़ै न्यू बैठेंगे दादा धोरै आके, क्योंकि हम कई बार दादा धोरै तै लिकड़े बड़े आड़े के गए हैं ना, तो देख्या है कि दादा धोरै दो चार दादा ताऊ हुक्का पीते पावै हैं। हमने भी बढ़िया लाग्गै है, जी लाग्गै है कि यो रियल में यो हमारा हरियाणा है। तो भाई, आपका के कहना है, जरूर बताइयो, और आपकी के राय है, वा भी जरूर बताइयो। और कुछ पूछना मन में रह गया है तो कमेंट बॉक्स में बता दियो, क्योंकि हम दादा तै अगली बरिया मिलेंगे कोसे दादा ताऊ, तो उससे जरूर पूछ लेंगे जो आप पूछना चाहते हो। आप बोलोगे ताऊ कुछ? अच्छा, आप बता दो ताऊ, कुछ रह गया हो तो बोलना। ना, ना, कोनी। किमे आजकल के बाळकां तै किमे कहना बाकी रह गया हो? ना, ना, सब कह दिया है, जो कहना था, आजकल तो क्या था। तो भाई, फिर मिलेंगे कुछ ना कुछ नया लेकर, तब तक के लिए।